रतन राय पंहिंजे पुट खे चयईं त तूं वञी कमाए। पोइ हुनजी घरवारीअ चौरनि जो कुनो रधे भाभी अरे विनी कहिड़ो हाल आहे पुट? मूंखे ॾाढी सद पई थी तव्हां खां मिलण जी। हा हा सदाई ख़ुशि थी। हलिया हलिया वे वे वे। घणनि ॾींहंनि खां पोइ आई? किथे हुई आहे? घर ही बस भाभी मां पर। पोइ हेॾनि ॾींहंनि खां पोइ आई आहीं? सभु ठीकु आहे न? हाँ हाँ सब ठीक है भाभी। घणा साल थी विया तोखे शादी खे? मूंखे 6 साल थी विया आहिनि। 6 साल थिया आहिनि? पोइ का ख़ुशख़बरी का ॻाल्हि? सब भगवान जी मर्ज़ी ते आहे भाभी। छो अञा कुझु कोन थो थिए? न भाभी अञा डॉक्टर खे ॾेखारियो अथव? भाभी सब डॉक्टर ॾेखारिया आहिनि पर सब नॉर्मल आहे, कुछ भी अहिड़ो कान्हे। न भाभी पोइ घर में केरु कुझु चवे थोरी? न भाभी केरु कुझु कान थो चवे, पर जॾहिं पाड़े वारनि जा ॿार घर में खेलण था अचनि ससु सां गॾु तॾहिं ससु जो चहिरो लही थो वञे। पोइ हुनजो ॾुख सम्झण में अचे थो पर चईंदी कुझु कान्हे वीचारी। हा हा कुझु कोन चईंदी त कुझु कान्हे पर हुनजो ॾुख ॾिसी थो वञे त सम्झण में सभु थो अचे कि केॾो ॾुख अथसि, पर चईंदी कुझु कान्हे वीचारी। कुझु कान थी चवे। न पुट न, झूलण वेठो आहे सभिनी लाइ, तूं चिंता न कर। शाम थी आहे, 5:30 पिया थियनि। मूंखे मंदिर वञिणो आहे। तूं चांहि टुक पीअंदी आहे? न भाभी न चांहि वांहि न खपे। छो अॼु छा आहे? अॼु त कोई ॾींहुं वार बि कान्हे, अॼु चंड बि कान्हे। मंदिर में छो भाभी? झूलण जे मंदिर में वञा पई। झूलेलाल जो चालीहो रखियल आहे न, इन लाइ करे। चालीहो छा थींदो आहे? चालीहो तोखे ख़बर कोन? न भाभी झूलण जे मंदिर में चालीहो रखजंदो आहे। उन चालीहे जे जोत जॻाए करे पंहिंजी मुरादूं पूरियूं थींदियूं आहिनि। तोखे ख़बर थी झूलण जी केॾी महिमा आहे? पंहिंजे सिंध में मिल्क बादशाह सिंधियुनि ते हिंदुनि ते केॾा अत्याचार कया हुआ, तॾहिं लाल साईं जनम वरितो हो ऐं उन्हनि असांजी रक्षा कई। उन जे एवज़ में पाण चालीहे जो व्यवहार रखंदा आहियूं, वीचार रखंदा आहियूं, प्रार्थना कंदा आहियूं। रोज़ झूलण जे मंदिर में जोत जॻंदा आहियूं ऐं जल ॾेई करे उहो अमृत पीअंदा आहियूं ऐं पंहिंजो मन जी मुरादूं सभु पूरो कंदा आहियूं। तूं हलंदी आहीं लाल साईं जे मंदिर में? हाँ भाभी मां हलंदसि तव्हां सां गॾु। हे भॻवान, तुंहिंजो लाल साईं को मन मुरादूं पूरियूं कंदई। मन जी मुरादूं सभु तुंहिंजियूं पूरियूं थींदियूं। हल त पाण हलूं मंदिर में। ॾिसजां झूलण कीअं तो तुंहिंजे घर में भंडारा भरपूर करे ऐं ॿारनि जी रौनक पैदा करे बगिया तुंहिंजी हरी भरी थी वेंदी। हल हल हलूं। हलिया पुट हली। भाभी केर? विन्नी? अई पुट कहिड़ो हाल आहे विन्नी? राणी मज़े में? इते जो बि छई। हले हले वे वे। हले हले। ॿियो ॿुधाए? ॿुधाए विन्नी पुट, केॾे टाइम खां पोइ आई आहीं? हाँ सभु ठीकु आहे न? हाँ भाभी सब ठीक है। ख़ुशि लॻी पई आहीं? अई गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी पकड़ी वेठी आहीं। भाभी ॾाढी ख़ुशि आहियां झूलण जी महिरबानी के मूंखे 2 ॿार ॼावा आहिनि, ट्विंस ॼावा आहिनि। मूंखे यादि आहे मां 10 साल पहिरीं आई हुअसि, ॾाढी दुखी हुअसि, ॾाढी परेशान हुअसि। झूलण जी एॾी महिरबानी थी, मूंखे 2 ॿार ॾिनई झोलीअ में। मां ॾाढी ख़ुशि आहियां। हाणे उन्हनि जी सेवा में लॻी पई हुअसि। मूंखे यादि हो तव्हांखे मिलणो हो, 2 सालनि खां पोइ तव्हां वटि आई आहियां। भई सदके वञा मुंहिंजे झूलण तां, कुर्बान वञा पंहिंजे साईं तां। तोखे जाड़ा ॿार ॼावा, ख़ुशी पई थिए, मूंखे गदगद पई थियां। भई कुर्बान वञा, सदके वञा। लाल साईं जी जय हुजे। आयो लाल, सभई चओ झूलेलाल।